आप जम्मो संगवारी मन ला आज बिहनिया के जय जोहार, राम राम। त कइसे संगवारी हो? आशा करत हों बढ़िया होइहा, कुशल मंगल होइहा, तुम्हर घर परिवार के मन बने बने होइहा। त संगवारी हो, देख सकत हा हमर गांव डहार एतका बदली करे हे, घटा छाय हे, अइसे लगत हे आज दिन भर झक्कर करही ककु लगत हवे, अउ पानी गिरत हवे, अउ डोंगरी घलोक हा, मतलब, इसे मुंदाय मुंदाय टाइप दिखत हे, मतलब, गुंगुर बरसत हवे। संगवारी हो, देख सकत हा, हमर गांव के छोटे-छोटे नोनी बाबू मन आज छुट्टी हे आए, कुछ तिहार के चलते, त पिट्ठुल खेल खेलत हे। त देख सकत हा, कइसन हा खेल हे। एमा देख सकत हा, एदे सात ठी खपरैल के छोटे-छोटे टुकड़ा हवे अउ गेंद हवे। संगवारी हो, देख सकत हा, हमर एदे हर कोठा हे, अउ कोठा के रुंधना म एदे नार दिखत हे, जेला लता भी बोलथे। त देख सकत हा, कितका सुग्घर दिखत हे, हरियर-हरियर दिखत हे, फूले हवे। त एहर रखिया नार, ध्यान से देखे म पता चलथे, मतलब एह खीरा नार टाइप भी दिखथे, लेकिन एह रखिया नार ए। त आप मन के गांव तरफ होथे कि नहीं होए? अउ वो दे छोटे जबर फर गे हवे, मतलब डोहड़ी हो हवे, ज्यादा बड़े नहीं हो हवे। अउ संगवारी हो, देख सकत हे, एक ठी हा भले जबड़ हो गे हे, मतलब साग खाऊ हो गे हे। त आप मन के गांव तरफ एला का बोलथा? हमर गांव तरफ तो रखिया बोलथन। अउ संगवारी हो, एहा ए सीजन म बढ़िया फूलथे फरथे। एहा जैसे ही बरसात, मतलब पानी गिरे ला शुरू हो रथे, चालू हो रथे, मतलब वही आषाढ़ सावन म लगा दे रथे, त एहा मतलब लमेरा टाइप, लमेरा एला बोलथे, जेन ला लगाए नहीं रहे, अइसन हे, मतलब दाना ह फेंका रथे, तहाँ जाम जाथे। त बनेच कन फूले हवे, पूरा मतलब रुंधना भरे दे हवे, फूलत हे, ओतके गिचई धरे हे, अउ ओतके फरत हे। त एला मतलब अइसन हे, चान के, छोल के साग रांध सकत हन, अउ बढ़िया एला छोल के, चान के, मतलब काट के सुखो सकत हन, जेन ला रखिया खोइला भी बोलथे। अउ एदे 3 तारीख ले शुरू होही नवरात्रि, तहाँ फिर 10 तारीख के दशहरा, तहाँ ओखर ठीक 5 दिन बाद आथे शरद पूर्णिमा, मतलब वही दिन ले शरद ऋतु शुरू होथे। त वही दिन कई झन मन मतलब रात के ओला काट के छानही ऊपर, मतलब छत ऊपर रख देहे ले, मतलब कच्छा नी लागे कथें। त आप मन एक आध बार उसनहे करे ह कि नी करे हवा? अउ एखर खोइला ह बढ़िया मिठाथे। अउ मतलब एला सूखा भी बना सकत हें तरुआ, अउ अइसने मिंझरा झोरहा मतलब पानी डाल के, अउ का बोलथें, जैसे ही मतलब एला बढ़िया पाक जथे, मतलब बढ़िया पोठा जथे एखर दाना वगैरह ह, तहाँ टोरथें, तहाँ बढ़िया काट के कोरनी रथे तेन म कोर डालथें। एक ठी मतलब टीना के मशीन टाइप रथे। ओखर बाद एमा के जेन अंदर के जेन ला गुदा बोलथे, मतलब खाए वाले भाग रथे, तेन ला बरी बनाथे। त ओला बढ़िया कोर डालही, तहाँ दाब देथे। त आप मन ला जैसे ही मतलब बरी बनाए के समय आही, त ओखर वीडियो भी बनाहूँ, मतलब कैसे करथे करके। त उर्दी दार के साथ बनाथे, त बढ़िया सुखा जथे। फिर ओला जैसे ही जेन मन डिलीवरी हो रथे, मतलब हरुवारथे बोलथे छत्तीसगढ़ी म, त जैसे ही छट्ठी होथे, त मतलब एहा ताकती के काम करथे, त ओला मतलब छट्ठी होथे, ओही दिना जेन महिला के बच्चा हो रथे, तेला खवाथे। अउ एला मतलब बनिया व्यापारी घलोक मन बिसाए ले आथे। अउ आप मन जानत होइहा पेठा आगरा के प्रसिद्ध मिठाई ए। त ए पेठा मिठाई भी ह मतलब ए रखिया के बन रथे। वैसे तो देखे नहीं हन कि मतलब कैसे बनथे केहिन करके, लेकिन खाथन त एखर दाना ह रथे। अउ एखर दाना ला मतलब बीज ला बढ़िया भूंज के भी खाथे खवनहा मन। आप मन कभू खा हा कि नी खा हा एखर साग, रखिया बरी के साग अउ का बोलथे एखर रखिया खोइला के साग, हमन तो खाथन, बढ़िया मिठाथे। ओखरे चलते बनिया व्यापारी मन एला बिसाए बर आथे, त हमर जहाँ ले सस्ता उहाँ म लेग जथे। लगभग एक ठी के 20-30 रुपया कीमत बताथे, तहाँ लेग जथे, तहाँ उधर जादा भाव म बेचथे। त आप मन के गांव तरफ कइसन ह कीमत रथे रखिया के? त संगवारी हो, कमेंट म जरूर बतइहा कि आप मन के गांव तरफ अइसन हे रखिया के नार, फर, फूल देखे ला मिलथे कि नहीं, अउ आप मन रखिया खोइला के साग खा के नहीं, रखिया बरी के साग खा के नहीं, के बाजार ले खरीद के रखिया बरी के खोइला सुखोथा बनाथा के, मतलब आप मन अइसन हे बेचथा रखिया ला, के पहली बार सुनत हा ए रखिया नाम शब्द ला। अउ ए डहर कोठा के छानही म देख सकत हा बस्तरिया नार केतका घमघम ले हवे, एहू हा फूलत फरत हे। एदे छोटे छोटे हवे, ध्यान से देखिहा त। अउ एदे एहर ए फूले बरे जहे या फूलथे। अउ ए उंगली ला ध्यान से देखे त ओ डहर मतलब ओहा छोटे जावड़ हे, जेन ला केवसी भी बोलथे। त केवसी ला मतलब अइसन हे हरियर ला मसाला भी खा सकत हे अउ खट्टा भी खा सकथे, मतलब अमटा हा। अउ जइसे पाक जही त ओखर फोतका मतलब छिलका ला हंसिया चाकू म छील के फेंक देथे, त ओला खट्टा भी बढ़िया मेथी म फोरन दे के रांधथे, दही मही म भी रांधथे। त आप मन के गांव तरफ अइसन हे, आप मन के घर के कोठा के ऊपर म अइसन हे लगे रथे कि नहीं? एहू ह लमेरा जामा ले, त दाई ह ढेखरा दे दे रहिस हे, त बढ़िया एदे कोठा ऊपर चढ़ गे हवे, फूलत फरत हवे। त बहुत सारा फर गे हवे, अइसे लगत हे कि हमर कोठा ह टूट जही। अउ बढ़िया एहा लंबा बस्तरिया, कोनो ह गोलवा बस्तरिया रथे, दू टाइप के बस्तरिया होथे। त एखरो दाना ला मतलब बढ़िया फोकल के खथे, सुखा देही, जइसे चान ही तहाँ दाना ल निकाल देही ओखर गुदा ला। अउ का बोलथे, भूंज के भी खाथे। त आप मन के गांव तरफ अइसन हे देखे ला मिलथे कि नहीं बस्तरिया? आप मन के गांव के भाषा म का बोलथे? एला कुम्हड़ा भी बोलथे, कोहड़ा भी बोलथे। अउ अंग्रेजी म शायद पम्पकिन भी बोलथे शायद। अंग्रेजी म का बोलथे, ओतका मालूम तो नहीं हे। हाँ, आप मन ला मालूम हे त जरूर बतइहा। अउ एखर साग ह बढ़िया मिठाथे। त अइसन हे, मतलब आप मन के गांव घर तरफ बिसा के खथा कि अइसन हे लगा रथा कि अइसने जामे रथे लमेरा वगैरह। अउ कइसन हे रुपया कीमत म बिसाथा चाहे बेचथा। हमर तरफ मतलब जइसन हे बड़खा बड़खा काम होही, छट्ठी होगे, शादी मतलब बिहाव, दसगात्र मतलब न होई, त उसना म भी मतलब सब्जी साग रांधे के काम आथे, मेहमान मन ला दे काम आथे। देख सकत हे दे, ए ढेखरा दे हे, मतलब लकड़ी के सहारा करे हे, दाई ह त चढ़ गे हवे, अउ एदे बढ़िया फूलत हवे। अभी एकदमेच केवसी ओखरे नाम लेके दाई मन नी टोरे हवे, थोड़ा बहुत अउ बाढ़ जही कहिके, बाढ़ जही तहाँ फेर टोर के साग खाबो अउ आरा परोस के मन ला देबो। अउ आधा ह पाक हे, त पाक जही त ओह मतलब बहुत दिन तक नइ सरे। अउ अइसन हे मतलब नइ पाके रही अउ टोर देबो त मतलब जेतका एक दिन म खवास तेन खवा जही त उमठानी लागथे, तहाँ बाँचे रही तेन ह फेर फेंका जही, नइ तो सर जही अउ पाके रही त ओहा काफी दिन तक टिके रथे।